कभी नहीं अन्याय करेंगे, कभी नहीं अन्याय करेंगे, सबके साथ न्याय करेंगे। जी हाँ, ग्राम पंचायत राज मदारपुर भाग संख्या 12 से कर्मठ जुझारू सहनशील मृदुभाषी समाज सेवी प्रत्याशी भाई जहीरुद्दीन त माई बहन चाचा चाची सबे से निवेदन बा कि अब की बार इहे के सरपंच बनाई आ सरपंच बना के अपना क्षेत्र के इहे से विकास कराई। भुलाए के बाजी भुलाए के बाजी जहीरुद्दीन भैया के जितावे के बाजी सरपंच बनावे के बाजी जहीरुद्दीन भैया के जितावे के बाजी सरपंच बनावे के बाजी। जात पात की बात नहीं, जात पात की बात नहीं, अमीर गरीब से घात नहीं, सबका साथ सबको न्याय। जी हाँ, कौमी एकता के बरकरार करके चले वाला, सब कोई के साथ सौहार्द पूर्वक व्यवहार करके चले वाला आपन उम्मीदवार बारे जहीरुद्दीन। तमाई बहन चाचा चाची भैया भाभी सबे से निवेदन बा कि अब की बार इहे के सरपंच बनाई। सोची समझी रहुआ करी विचार जी निमन बाइन कर व्यवहार जी इनके जिताई रहुआ परत बानी पौआ दिही लोग इनके के प्यार जी। अब की बार प्यार आशीर्वाद देवे के बाद जहीरुद्दीन भैया के सोची समझी रहुआ करी विचार जी निमन बाइन कर व्यवहार जी इनके जिताई रहुआ परत बानी पौआ दिही लोग इनके के प्यार जी। निमन सरपंच चुन के ले आवे के बाजी निमन सरपंच चुन के ले आवे के बाजी जहीरुद्दीन भैया के जितावे के बाजी सरपंच बनावे के बाजी जहीरुद्दीन भैया के जितावे के बाजी सरपंच बनावे के बाजी। अगर रउआ लोग मदारपुर वासी भैया के मौका देतानी यानी जहीरुद्दीन भैया के मौका देतानी तो अपन पंचायत ग्राम पंचायत राज मदारपुर भाग संख्या 12 में न्याय के गंगा बही, केहू के साथे अन्याय ना होके दिए तो माई बहन चाचा चाची अब की बार जहीरुद्दीन भैया के रिकॉर्ड वोट से जिताई और जिता के अपन पंचायत मदारपुर भाग संख्या 12 के भ्रष्टाचार मुक्त कराई। दुनिया रात चाहे कोनो बेरा खोजला पजाले भेटाई हो भुटवा के ताकती जाके तू बुथ परे अब की दी हो देखाई हो वोट के ताकत दिखाई जहीरुद्दीन भैया के ही जिताई। दुनिया रात चाहे कोनो बेरा खोजला पजाले भेटाई हो भुटवा के ताकती जाके तू बुथ परे अब की दी हो देखाई हो। जाना लाल के गाना बजावे के बाजी आनंद से परिचार करा आवे के बाजी जहीरुद्दीन भैया के जितावे के बाजी सरपंच बनावे के बाजी जहीरुद्दीन भैया के जितावे के बाजी सरपंच बनावे के बाजी। अगर रउआ लोग भी चाहतनी आपन चुनाव के दमदार चुनाव प्रचार कैसेट बनवावल तो जल्द से जल्द संपर्क करी एसके रिकॉर्डिंग स्टूडियो बरहमपुर छपरा में। जी हाँ, एसके रिकॉर्डिंग स्टूडियो बरहमपुर छपरा में जेकर मोबाइल नंबर बा 993125 2808। जी हाँ, पुनः मोबाइल नंबर नोट करी 993125 2808। सारा प्रत्याशी लोग के एसके रिकॉर्डिंग स्टूडियो परिवार के तरफ से बहुत बहुत शुभकामना बा।